नाज़रीन, सॼी सिंध जी करोंडी में भी तालीम जे आलमी दिहाड़े ते प्रोग्राम को ठाहियो वियो। उन मौक़े ते उस्तादनि ऐं ॿियनि शिरकत कंदड़नि आवाज़ टीवीअ जे रिपोर्टर अली हबीब रतड़ सां पंहिंजा वीचार हिन रीति वंडिया। 8 जनवरी आहे तालीम जे लिहाज़ सां सॼो ॾींहुं मल्हायो पियो वञे त ही तालीम असां सभिनी जो बुनियादी हक़ आहे। कंहिं मुफ़क़त जो कौल आहे त जेकॾहिं तव्हां कंहिं क़ौम खे तबाह था करणु चाहियो त उन खां तालीम जो हक़ छीनियो वञे त उहा जेका क़ौम आहे पाणे बर्बाद थी वेंदी। सिंध गवर्नमेंट जा ॿिया खोड़ सारा आलमी इदारा उन्हनि खे इंफ्रास्ट्रक्चर प्रोड्यूस कनि था, बहितरीन टीचर मौजूदु आहिनि, जंहिंजे बावजूद बि ॿार स्कूल खां ॿाहिरि आहिनि। सो तालीम जे लिहाज़ खां हर हिक जो इहो बुनियादी हक़ आहे त तालीम हासिल कयो। तालीम हिकु शऊर आहे ऐं शऊर सां ई इंसान ज़िंदा रहे थो। हिन समाज खे तालीम दाननि जी ज़रूरत आहे त इन निस्बत खां कंहिं बि सिचुएशन में तालीम खे पोइ ते या हथु नथो कढी सघिजे। चयो वञे थो त इंसान चंड ते वञी पहुतो आहे। इहो छा आहे? इहो सभु कुझु एजुकेशन आहे ऐं इंसान सुठे खां सुठे जी तलाश में रहंदो आहे।